निशा जी से कीराउर मिक्सी हमार मिक्सी अरे दोनों के मिक्सी बा काला काला कि हमार पीसे नरम मसाला राउर पीसे गरम मसाला। एक मिनट इंट्रोडक्शन। ए रुको भाई लइका चिल्लाले सब माल माल रे माल लइका चिल्लाले सब माल माल रे रोड पे चले लोग कि रब ने भी खूब जोड़ी बनाई है जना दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब कि फेरी करवती हतारो रे चरपैया फेरी करवती हतारो रे चरपैया भइलो भइलो बलम बम हेलो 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 भइलो पतर की इधर है हीरोइन दाई दाई क्या बचा कि पानी में चीनी जैसे घोले राजा जी कि पानी में चीनी जैसे घोले राजा जी कमरिया गोले गोले कमरिया गोले गोले कमर हाँ गोल गोल सीखना है तो निशा जी से सीखिए आप लोग एगो बात कही हम निशा जी से कीराउर मिक्सी हमार मिक्सी अरे दोनों के मिक्सी बा काला काला कि हमार पीसे नरम मसाला राउर पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम होला भोकर खाती बाबू अरे गिंजन कर तारा कि कहे बोला चीज अपन अरे गिंजन कर तारा कि 5 मिनट में हो जाइबा तू पाला अरे करनहला तहार मिक्सी हमार मिक्सी तहार मिक्सी हमार मिक्सी तू के मिक्सी बकला कि हमार पीसे गरम मसाला तहार पीसे गरम मसाला मिक्सी के बात होता है सिस्टम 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 के बात बलमुआ के बल्लम बलमुआ के बल्लम कि का कोही केतना सैया अरे पहले हमर सजैया ढूंढ देले दहिया मुसल्लम उठी जब कमर में दर्द दिया उठी जब कमर में दर्द दिया हर दिया के छापी